खेती बाड़ी के घर के खर्चा चलाइला दिन भर खेत में रउआ कमाइला खेती बाड़ी के घर के खर्चा चलाइला रउवे चरण में चारों धाम आराम कली कोरावा में हई रउआ बोल किसान आराम कली कोरावा हमरा न चाही कवनो खजानावा डीजे दीपेश जैसन मिलले सजनावा हमरा न चाही कवनो खजानावा राइटर अमरजीत जैसन मिलले सजनावा बवाली बसंत भइले शाम आराम कली कोरावा में हई रउआ बोल किसान आराम कली कोरावा में। दीपेश रिकॉर्डिंग स्टूडियो रामगढ़वा।